तो धन्ना भगत सत्संगा में जावता, भजन करता राम जी को। बे तो किसान हा, और किसान और घर गृहस्थी वे नी, जरा काम भी करणो पड़े और भजन भी दोन्यूं करणा पड़े। आदमी परिवार के भेळे रेवण आळो और बो कह दी, भाई मैं तो काम करूं ही कोनी, खाली भजन करूं, तो कोनी चाले, चाले कोनी। संन्यास ले लियो, घर बार हूं अलग हो जावे, बा एक अलग बात है। घर में रही नी जके ने काम भी करणो पड़ी, राम राम भी करणो पड़ी, तालमेल बैठाणो पड़ी। अब धनजी राम राम करता, सत्संग में जावता, तो धनजी के परिवार का लोग है जिका हळोती के टाइम धनजी ने कियो, देख भाई तू 8 महीना सत्संग में जावे तो म्हाने कोई एतराज नहीं, पण 4 महीना चौमासे में थोड़ी सत्संग बंद करनी। क्यों आपांगे मेन चौमासो ही है, ई चौमासे में बढ़िया उपज हो जावे, धान हो जावे नी, जरा आपणा 12 महीना होरा निकले। आजकल तो ठीक है, रोजगार का जरिया और घणा, पहली तो अलग-अलग जगह जुड़ियोड़ा आवे ही है। भाई किसान हो तो के लिए सब कुछ खेती ही। यदि वो खेती के मायने की नहीं करतो तो फेर बाने इलाको छोड़नो पड़तो। पहली बडेरा जावता नी मालवे गया, बठे बसग्या, क्यों? क्योंकि धान होतो तो गाम में रहता, धान कोनी तो दूजा के जाणो पड़तो। परिवार का लोग धनजी महाराज ने कह, देख, तने दोन्यां में एक चीज को निर्णय करणो पड़ी। म्हांके भेळे रहणो है नी, जणा तो तने 4 महीना भजन छोड़ना पड़े। दियाळी का रामा सामा करतो बोले आपणे पाछा हरू कर दी। जते तंदूरा मंजीरा आन खूंटी में टांग दी। धनजी महाराज बा परिवार का भाई बंधा ने कहे, भाई देखो बात या नी, वो तो रंग लागियोड़ो है, वो तो 365 दिन एक रीसो ही चाल्या करे। इम इयां कोनी के 8 महीना भजन कर लिया, 4 महीना बंद कर लिया। वो तो हपने में ही, वो तो नींद में ही चाले गयो। घर का कियो, वा चाले तो न्यारो हो जा, भेळे कोनी चाले। भाई तू म्हारा में भेळे ही तो रेवे, यार मौज करे, इयां थोड़ी वे। म्हे तो अगला खेता में मरा काम करा, तू चोखा चूरमा ठोके हूतो रे दिन ने। म्हांके आ बात कोनी बैठे, गड़बड़ हगळी हुवे, क्योंकि तने एकले ने देखे जण लारले पूरे परिवार में ईसको हुवे। भेळे रही जको भजन छोड़ी 4 महीना, और भजन नहीं छोड़ी जको न्यारो हो। धनजी कियो सा, मैं तो क्यों कहूं न्यारो होण को, पण भजन तो कोनी छूटे। वा नहीं छूटे, जर न्यारो हो जा, अलग बैठाण दिया। जो भी हिस्सो बांटो कर दियो, बळद वगैरह जो भी सब दे दिया आपको। अब हळोती की टाइम I, जरा धनजी महाराज ने धनजी महाराज की माँ कह, देख बेटा, थाणा भाई हगळा खेत बावण ने गया है, यार तू जको रात ने सत्संगा में दिन ने हूतो रेवे। अरे सत्संग थारी तो पेट भराई हुई जाई, घर कियां चाली? हळोतियो करी, चोखो काम करी 4 महीना, जरा आपणा 12 महीना होरा निकळ। म्हारे बाजरी जीमाई। अब धनजी कियो भाई, भायां ने तो कांई बराबर का जवाब दे दिया, पण माँ तो जलम देण आळी है, इनकी आज्ञा को तो पालन करणो पड़े। आ तो कही जकी मजूर है। धनजी कियो ठीक है माजी, जण थे बीज तैयार करो, हूँ हळ बळदां की तैयारी करूं। हळ और बळद, बाजरी को बीज लियो और धनजी घरां निकळ्या खेत बावण वास्ते। खेत कन पूग्या जर से पांच-सात साधुआं मंडली हामे मिल गई। हाँ, आंधे नांगिया मिल जे जणा कहणो ही कांई। धनजी महाराज बा संतां ने देख्या अर बड़ी मन में खुशी हुई, हळोतियो भूलगा। बळदां ने खेलटी के बांध दिया, हळ रख दियो साइड में। अर जाय, अर बा संतां के पगां लागे, प्रणाम करे, बोले, बापजी, औ दिन भाग्या, आज तो चोखो भाग जो थांका दर्शन हो। अर बापजी, संतां के सत्संग तो कई दिन हुआ, आज तो आपां क्यों बापजी घंटो 2 घंटो थोड़ी सत्संग कर। साधु कह रे, धन्ना तू हळोतियो करने जावे, पछे सत्संग तो और ही घणा ही दिन पड़िया है। धनजी के बापजी ठा थोड़ी है, थे संत ओरियान की बातां करो, के नी काल करे सो आज ही कर ले, फेर नहीं आवेलो हाथां। भाई भजन है, चोखो काम है नी, बीने आगे नहीं हिरकाणो जोईजे, बीने पहले करणो जोईजे। यदि कोई बुरो काम है तो बीने आगे हिरका देणो जोईजे कि भाई ओ पछे पहुंचा। पण आपां उल्टो काम करां, बिगाड़ो हुवे जो कोई आज को आज। लड़ाई हुवे नी कोई घिरे। जरा दिन कोनी कोई बोले, दिन क्यों के नाक कट जी कोनी। हैं? एर हाथ रो काम हो जरा कहेंगे, हाल तो जिंदगी घणी पड़ी है। तो ये भूंडोड़े पेड़िया जिंदगी घणी कोनी है। अब धनजी के सत्संग करां, बे चार-पांच साधु आए, धनजी महाराज खेलड़ी के नीचे बैठ 2-2.5 घंटा चोखी सत्संग करी, हरि चर्चा करी। और सत्संग समाप्त हुई, बे टाइम धनजी महाराज कियो आज तो बड़ो आनंद आयो। और साधुआं में एक साधु कियो, भाई पूरो तो कोनी आयो। तो जण पूरो आनंद करां आवे, कि पूरो आनंद आवे भाव बंटे जण। सत्संग तो आप बढ़िया कर ली, पण इस सत्संग को भाव कोनी बंटियो, भाव बंटे नी, जरा पूरो आनंद आवे। अब धनजी महाराज को भाव कठूं ल्यावां कांकड़ के मांय? वो बाजरी वालो बीज कोनी चाले कांई? साधु कियो, आदू प्रसाद वही है, मखाणा पतासा है तो काल का है। भाई, मेन प्रसाद तो वही है, चाल जाए लिया। पांच सात साधु आए, धनजी महाराज आ, बस बळदां हूं बांधता जरा तो ही 2-2.5 सेर दिन में बांचतो। और 2-2.5 सेर पहले वाला सात आठ जणा के तो कीं फराळ में कोनी काम आतो। पछे एवड़ी खोल पीछे मेल दी र बे तो आपका चर्चा करता करता ही बीं जीमगा। पछे एवड़ी झड़कार धनजी कुआं पर मेल, अर बा संतां ने केवे, बापजी थे घरां चालो, शाम का और सत्संग करां। संत के तू ही जाए। बोले, हूँ हळतियो करियो हूँ पछे। अरे हळतियो करी के बीज तो आपां जीमगा, तो ही म्हांगे हाथे घरां हाल जागा नी। धनजी के घरां तो कोनी चालूं। क्यों नी चालूं? क्योंकि माँ कियो है कि हळतियो कर र ही आणो। अब माँ की बात को पालन करणो पड़े। तो बीज ही कांई? बोले, मैं तो घरूं बाजरी लेर बहीर हुयो, अब रामजी ने मजूर कोनी जकी मैं कांई करूं? म्हारे कानूं तो ल्यायो ना, अब बीं आगले ने खुद ने मजूर कोनी तो भी मैं कांई कर सकूं? कहन करे करावे साइयां, हम कछु करते ना। मैं तो माध्यम हूं। बी टाइम संत कियो रे, ओ खाली ऊमरा काढ। तू बीज है को और तो करी कर। धनजी कियो, मैं तो खेत में खाली ऊमरा काढूं, राम राम करूं, जेणो उजर बोदेगी मत ही। अब बी टाइम में संत विचार करियो रे, खाली ऊमरा काढे जण थोड़ी जीवे, कीं आधार तो होणो। अर काले ओ खाली ऊमरा काढी अर कीं नी होगी नी, फिर ए ही लोग है जिका गांव का कांई कही, कही देखो घणा राम राम करियो, माळा फेरी जो हाथ को भाई उग्यो ही। अब बांने कांई ठा के जीमगा। बे तो आ ई जाणी के बीजियो घणो ही पण उग्यो कोनी। बी टेम एक महाराज है झोली के मांयने मुट्ठी भर तूंबां का बीज दिया। बोले, खाली ऊमरा काढे जके बीज ए ही बादी। भाई हरियाली तो वे जो खेत खाली तो कोनी रहे। धनजी बे तूंबां वाळा बीज ले और मन में बड़ा राजी हुया। देखो, पहली तो या दर्शन, पछे मिली सत्संग, अब मिलियो बीज। आपणो तो बेड़ो पार है। आ जिंदगी तो संतां की कृपा हूं सफल हुई जाए। अब ये मन में संशय कोनी आया कि भाई तूंबां हूं करां, माथो फोड़ां। संत दिया जो मैं तो या मतलब कियो, हां, न्याल हो जाएगा, घणा ही जी भगवान। विश्वास। आपां कांई करां? आपां बीज ल्याने जावां तो दुकान वाळा ने केवां, दे भाई बाजरी को मूंगां हूं बीज होई जाए, गारंटी लिख कर के मान। हैं? भाई उगे, कम उगे, नी उगे जणा। अब बांने इयां पूछे के थे आ बीज वाळी गारंटी काम कांई आई, नी उगी तो पछे कांई करो, लिलाड़ के चाहे, टेम तो निकळ जी। भाई बार बीज की गारंटी है, एक महीने पछे जा रहा, जा तो पछे वो ठीक है, कांई लाट आई। पण भाव, प्रेम और विश्वास बड़ी चीज। धनजी महाराज पूरे खेत में राम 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 करता गया, तूंबा बा दिया। बाय तूंबा र घरां आयगा, महीनो भर बीत्यो, निनाण को टाइम आयो। हगळा गांव का लोग निनाण में लाग्या, पण धनजी तो सत्संग में जावे, मौज करे। क्यों धनजी ने ठा ही खेत में निनाण करां कठी, कसी टेकण ने जागा कोनी। भाई खेत में तूंबा है, ऊमरा दिखे ही कोनी। धनजी की माँ कह रे, बेटा पूरो गांव निनाण में लाग्योड़ो, तू खेत कानी जावे कोनी, बात कांई है? ए तू नयो न्यारो हुयोड़ो है, एकला पियो है, टेम हरू जा, निनाण भिलगो तो हज में कोनी आवेलो। धनजी के माजी थे होच मत करो, म्हारे घणा ही मिनखां हूं राख्योड़ी है, जो एक दिन में हंडो कर भेळा ही निनाण करा दियो। धनजी की माँ है जी पाड़ोसी खेताळा ने आया गया ने पूछे। बोले, म्हाणे धन्नाळ खेत में बाजरी कियां की है? जरा पाड़ोसी के माजी बातां ही छोड़ जो, पसर म्हारले खेत में आई। डोकरी विचार करे, बाजरी तो ऊंची बध्या करे, आ पसरे कियां? वो धन्नो कीं गड़बड़ करायो है, हैं? दूसरे दिन डोकरी खेत देखने गी, धोरे पर चढ़ खेत देख्यो, पूरे खेत के मांय बेलड़ा छाईजोड़ा, थाने आंगळी टेकने जागा कोनी दी। डोकरी मन में विचार करे, बीज तो हिटियाळो दियो और तांता कियां आया गयो? हैं? मोळी मोळी पाछी आई, धनजी ने पूछ्यो, बेटा खेत में बायो कांई? धनजी विचार करे, डोकरी महीने पछे पूछे, इको मतलब ठा पड़ गई। धनजी के माजी अब झूठ बोलियो कांई मतलब है, खेत में बाया हूं तूंबा। डोकरी करे, पछे ईं पछे बीड़ो ही राख देणो। भाई घास तो मैं तो, अरे तूंबा हूं कांई करी, यार तने कीं घणो ही कोड हो तो एक दो ही बेलड़ो ही बा देणो, पूरे 20 बीघा पापो काटियो। धनजी के माजी थे विश्वास राखो, भगवान जी जरा छप्पर फाड़ जी। डोकरी कह रे छप्पर फाड़ तो तूंबा जी, हिट्टा तो जे कोनी। भाई तूंबा चाहे कतई जी तो करां कांई बांऊं। पण बे तो अलमस्ता थांटा, भगवान पर भरोसो मारो। हैं? विश्वास अड़ी, विश्वास हुवे जणो हुवे। पहले आपणे घरां मांय तोरवां कोळां की बेलां होती, तोरवां तो ओरूं ही हुवे, पण कोळा निवड़गा। पहले अत्ता हुंता, बाड़ के सारे बांधता, जरे बे जकी माता बहना लुगायां घरां बांवती नी कोळा तोरवां। जरे बे बांको पहले नियम हो कि बा बाड़ हुंती जकी के ई साइड हुंती जकी तो म्हारी, परली साइड हुंती जकी बी पाड़ोसी। जरे बे हेलो पाड़ती बांवती जकी के देख मैं थाणी बाड़ कानी कोळा बाऊं, जो तू थाणी घोना बकरियां ने ध्यान राखिये, आपां दोन्यां के ही हुवे ज्यूं अन्न म्हारा अर बन थारा। जरे कतो प्रेम हो। हाल कांई केवे, हाल वो बीज बावे नी, जरे बा कहाणी हरू करे। बोले, माणी बैल के हाल लगा दिए तो माथो काट दिए, भगवान ने ठा है लड़ी फालतू। जरे बे बैलड़ा ही ऊभा रे, बाकी कोळा ओळा अपणे में कोनी। लागणा ही बंद होगा। क्यों वो बीज हाथ में लियोड़ो और बे होचे के मारां और मरां। तो जरे बिगाड़ो राम जी करे ही कहता है। पहली प्रेम भाव। अब धन जी महाराज तूंबा की रुखाली करी, लावणी को समय आयो, सब लोग एक जगह गंवार, जुआर, तिल, बाजरी, मोठ अपणा अपणा धान की कटाई करे। अब धन जी के तो तूंबा बायोड़ा, तूंबा लावणी बाई लेवे। धन जी तूंबा तोड़ तोड़ एकठा करिया, पहले कांई हासिल देणो पड़तो। ठाकर साहब कन जार हाथ जोड़ प्रार्थना करी कि ठाकर साहब ताली तैयार है, जो थांको जो हासिल है जो लाटो, मैं म्हारो लारलो घरां ले जाऊं। ठाकर साहब भी राजी हुया कि नयो न्यारो होयोड़ो है, मेहनत करी है, हाची धान तो घणो ही हुयो। ठाकर साहब के भाई धन्ना बायो कांई, मोठ, मूंग, जुआर, गुआर, तिल, बाजरी? धन जी के हूं तो हातूं धान ही कोनी बाया। तो जण कांई बायो है? कि मैं बायो तूंबा। ठाकर साहब माथो पकड़ दियो रे, म्हाने जोग लिरान आयो है तू? अरे मैं तो गांव का धणी हां, म्हाने धान जोईजे। कि थाने तो घणो ही जोईजे, पण मैं बायो कोनी, ल्यावां कठूं? फसल तो जकी बायोड़ी हुवे बा काम आवे। भाई थाने ताली लाटणी है, चाहे तूंबा बाऊं चाहे तिल बाऊं। वा घणो हठ करियो। ठाकर साहब कियो चाल भरपाई लिख दी। धन जी के इयां भरपाई हूं कोनी हुवे, लेणो पड़ी, इयां भरपाई लिखो तो आगली साल हूं द्यूंला कोनी, देख लियो। भाई धान वाली बेले कोनी लेऊंला। ठाकर साहब की थारी इच्छा है तो ठीक है, दो तूंबा भेज दीजिए। धन जी मोटा हांतरा देख निरोगा दो ही तूंबा भेजिया। पहले कांई तूंबे को पाणी निरोगो घणो होतो। हाले तो फ्रिज वगैरह चालगा, पहले ठंडो शीतल पाणी तूंबे को बड़ो निरोगो होतो, एक औषधि रूपी। ठाकर साहब विचार करियो, भाई गर्मी का दिनां के मायने ठंडो पाणी रे, ईंके मायने बार आपां हुदार लियां, बीज काढ़ ताजो साफ कर लियां, जो उन्याळे के मायने पाणी ठारांगे। जद ठाकर साहब ई तूंबे ने पधारियो और बीज काढ़िया नी जरे के बीजां की जगह हीरा निकले। हां, जणे के धन जी की तूंबा में हीरा निकले। हीरा निकलिया जरा ठाकर साहब माथो पकड़ लियो रे, अत्ता ठा हुंती नी के हीरा है तो आपां तो आधा लई जां। पण आपां ने कांई ठा। फिर अब आपां भरपाई लिख दी, जे अब जबरदस्ती करां नी तो हीरा की जगह और भी कुछ हो सके। यान का बे विश्वासी भक्त हुया धना भगत। साची भक्ति धना जी की कही है, बिन बायां जड़ी लगाई, बीज ले संतों ने बांटियो, जरा बे निर्गुण नाव निपजाई। ई जगत में साचा हा बांकी राम जी सजाई। संसार में राम जी बींके लिए ही है जो साच पर, साच पर नी है तो बींके हपने में ही राम जी कोनी। क्यों राम जी है कांई? साच है, वो ही तो राम जी है। बोलो राम जी महाराज की जय हो।